कि नहीं? ये तो पढ़े हन त याने फेल हो जाथन। ये बस पढ़े सढ़े कुछ नहीं है, पता नहीं काय पूछ दी। अब कतका कठिन परीक्षा ले रही जानथस? ब्रह्मा, विष्णु, महेश तीनों नारी मने, भगवान मन ना, देवता मन आके सती अनसुईया ला दान मांगे रहिसे, भिक्षा। सुने, साधु भेष बना के आके सती अनसुईया ला दान मांगिस कि बिना वस्त्र के हमला दूध पिया। अब ले तो भला, एको कनी के। आज का होथे, चप्पल मार देतिस। ये भगवान हो तो सगवान हो। उसने नहीं अब के मन। उसने भाई, धैर्यता नहीं है ना। हाँ। नहीं। हाँ, रिपोर्ट सिपोर्ट हो हुआ के पूरा अंदर बाहर हो जाते थे, फुर्सत से रहते थे। अइसने परीक्षा ले रिहिस गा, पर अतका सती रिहिसे, सती मतलब सत्य के पथ में चलने वाली, धर्म के पथ में चलने वाली, पति के चरण में, पति के चरण मतलब पति के आचरण में निष्ठा रखने वाली। अइसे हे हमर भारत देश, ये नारी मन के नाम से आज भी गर्व महसूस करथे। आज भी सतीव्रता हे, पतिव्रता हे, हे नी? ओकर अर्थ हे वही, माने पति के आचरण में समर्पण करना, पति के चरण में समर्पित हो जाना, हे ना? पति के प्रति ओकर सम्मान करना, निष्ठा रखना। हो, जीवन भर। हाँ, कहाँ पाबे? पहली शुरू होही तो मोर प्राणनाथ, मोर प्राण के आधार स्वामी। ओ, हाय, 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 हाय। मजाक नहीं करत भाई। काबर पति के प्रेम जब मिलथे ना, तो शुरू शुरू में सबोच कही गा कि मोर प्राणनाथ जी, ते मोर प्राण के आधार जी। एक आध साल के बाद एक आध झन लइका आइस तहन, ते मोर प्राण हस बेटा, ओकर घर वाला बर नाथ भर बाँच जथे बिचारे। हाँ। एक आध झन अउ एक आध साल के बाद अउ एक आध झन लइका आइस नहीं, तहन एक झन लइका ओकर प्राण हो गे, एक झन लइका ओकर प्राण के आधार हो गे। हैं? ओकर घर वाला अनाथ हो जथे, तरिया पार में कुकुर असन गू। हाँ, ऊंचे ल पिए बर सीखथे। पहले नहीं पिया था। तो कैसे करी? अनाथ हो गे तभी पीथे। तो जीवन भर ना चरण में निष्ठा रखे के गा, अउ रखथे, रखथे। मोला एहसास होथे, जस जस उमर बाढ़त जथे, तस तस पति पत्नी के प्रति निष्काम प्रेम के अउ ज्यादा बढ़त जथे। मोला महसूस होथे। वो अपन अपन ला अपन अपन जानो, कैसे कैसे जीत होथे, है नी? दूसरा के ला कैसे जानबे? हैं? मोला समझ आथे। तो जीवन भर ना अउ प्रेम बढ़त जाथे, अउ बढ़ना चाहिए, बढ़ना चाहिए, बढ़ना चाहिए। इस टाइप के सतीव्रता होना, सरल भाव होना, सहज भाव होना, पवित्र विचार होना, मधुर भाव होना, ये हरे पतिव्रता नारी। अउ पतिव्रता का अर्थ ये नहीं है वो रात दिन हाथ गोड़ चपक, पति के सेवा करो। सेवा करो तो कैसे? रात दिन सेवा कर सका है? सेवा कर सका, हाथे गोड़ चपकई रे। दिन भर चपक ना, गुदड़हा हो दिही। हाँ, केड़ू हो जाही। रात दिन चपकबे तो उन्हीं पांगड़ू होही नहीं वो। गुदड़हा होही नहीं भाई। पति के सेवा के अर्थ है मधुर भाव से ओकर ऊपर समर्पित करना, बने खाना बना के दे, मीठा बोली दे, ओकर अर्थव्यवस्था के अनुसार ते चल, झंझट फटफट मत उठा। ये हरे सतीव्रता गा, सुने, ये हरे सतीव्रता। हव, घर के व्यवस्था का है, ज्यादा जिद मत कर। ए, कोनो सोना के हार पहिने हे, तोर कर नहीं है, तब तमाशा मत लगा। है नहीं भाई? काबर ओमन तो खुद बिजराए बार माईलोगन मन देखबे ना, ये हार ल ना, वो लुगरा के ऊपरेच में पहिन। हाँ, मतलब वो देखहीच, ये दे हरिया, ताने। त एकरो जी होथे त कइसे करबे? उही तहन जाके, "हाँ जी, हाँ जी, हमरो बर, हाँ जी।" काबर ओमन ल मनाना रही ना, त इतना केवरी केवरी गोठियाथे नहीं, भनक केवरी। हाँ, फेर बटन ल हेरही, फेर लगही, काज ह भुला जही। इतना रथे, पर इस टाइप के मत करे बहिनी हो। ए बेशकीमती सोन के हार, ए बेशकीमती कान के डबल झुमका, ए बेशकीमती सोन के कंगन, का सेती पहिनथन जानथस? ताकि कभू न कभू मोर पति के जीवन में जब अर्थव्यवस्था खराब हो जाए, पैसा कम हो, तबे मोर पति के ये मोर सोन के हार, कान के झुमका, है ना, ये पैर पट्टी, ये पायजेब, ये कमर के करधन, ओकर काम आए। इस टाइप के नारी होना चाहिए, इस टाइप के नारी। बस अतकी चकर रहिस हे नारी, अतकी पवित्रता रहिस हे, पवित्र विचार रहिस हे अनसुईया में, शुद्ध विचार रहिस हे, धर्म के पथ में चले, सत्य के पथ में चले, पति के चरण में निष्ठा रखे। हाँ, ये हरे पतिव्रता। इंग्लैंड में महात्मा गांधी गिस, एक झन महिला ह धुंकत रहय, गर्मी के दिन में अपन घर वाला के मठ में अइसे धुंकत रहय। गांधी जी देखिस, मैं बहुत पतिव्रता देखे हूँ भारत में भी, पर जियत ले जतका सेवा करे भाई, मरे के बाद तो हमर तनी से नहीं करे रे। यहाँ तो ओकर मठ वठ ल धुंकत हे गर्मी दिन में कि उतर के गिस, प्रणाम करत हो मैया, ऐसे कइसे? मैं तोर असन पतिव्रता नहीं देखे हूँ। हमर तन जियत ले जतका सेवा कर दे, है नी? मरे के बाद तहन 8-10 दिन ले रो देथे, तहन तिहार तिहार के दिन अउ रो देथे। भई तो गे, अउ तहन मैं इसने सेवा करत नहीं देखे भाई, ते तिहार ओकर मठ ल धुंकत हस। वो बाई कथे, बात उसने नहीं है गांधी जी, कइसे हमर घर वाला मरे के पहिली मोला कहे हे, मैं मरहूं तहन तो ते दूसरा बनाबेच, ये श्योर है, पक्का है, पर कम से कम उनित मोर मठ के माटी सुखान देबे, तहन बना लेबे कि केहे रिस गांधी जी, ये देख तो रोगहा माटी 3 दिन हो गए, सुखाबे नहीं करत। तेकर सेती मारा तो सरारा सरारा है। पति के चरण में अतका निष्ठा रहिस हे, ब्रह्मा विष्णु महेश ला लइका बना दिस। जब पति के ना, जब धरिस कमंडल के जल ला, भगवान ला स्मरण करिस, है कि मोर पति के चरण में कहीं एक कनिक भी सत्यता होही, लइका बन जा। तीनों झन ला लइका बना दिस। काय लइका बना दिस? अतकी बड़ गेदी पीला। ये अतकी बड़ बड़। अउ लइका हे तेला कोई पता हे कुछ? हैं? ओला तो दूध पिए के होश तक नहीं रहा हे। ओला तीचन महतारी अपन पनहा ल धर के ओकर मुंह में, हैं? दताथे ना, बोजथे ना, तब लइका ए करथे। वो आधा दूध ओवरफ्लो होत रथे। हंड बंड फेंका देथे। ओतकी बड़ लइका बना दिस ब्रह्मा विष्णु महेश। अतका पतिव्रता रहिस हे। ये काकर पत्नी हे? अत्रि मुनि के। तब पतिव्रता में बड़ सत्यता हे गा। अतका पतिव्रता रहिस हे बिंदा हा, तो भगवान जालंधर ल मारी नहीं सके। त तुही मन हमर शक्ति हो, तुही मन पावर हो, तुही मन हमर घर के मर्यादा हो, तुही मन लाज हो, तुही मन सम्मान हो, तुही मन आबाद कर दू, नी चाहो तो बर्बाद कर दू। मजाक नहीं करत हूँ मैं। अउ हमर शक्ति कोन हे? स्त्री च मन ताय। नारी शक्ति, नारी शक्ति, कदे कर कदे पुरुष शक्ति की। नारी शक्ति जागेगा, नारी शक्ति जागेगा, पुरुष मन सब सुतो रे कथे। सुत्ते तो हे, सुत्ते तो हे। 10वीं के रिजल्ट देखबे, लड़कियों ने बाजी मारी। 12वीं के रिजल्ट देखबे, लड़कियों ने बाजी मारी। हैं? इंटरमीडिएट परीक्षा देखबे, लड़कियां बाजी मार रही हैं। यूनिवर्सिटी में लड़की ही टॉप कर रही हैं। यूपीएससी परीक्षा देखबे, लड़कियां ही टॉप कर रही हैं। सीजीपीएससी परीक्षा ल देबे, लड़कियां ही टॉप करे हे, महिला भी राष्ट्रपति बने हे। एकर पहिली प्रतिभा पाटिल बने रहिस हे, विश्व के प्रथम महिला प्रधानमंत्री स्वर्गीय श्रीमती इंदिरा गांधी जी तीन चार घांव हे, माईलोगन मन सब राष्ट्रपति बने, मुख्यमंत्री बनत हे, स्वर्गीय जयललिता, स्वर्गीय शीला दीक्षित, स्वर्गीय सुषमा स्वराज, ममता बनर्जी, मायावती, राबड़ी देवी, खाबड़ी देवी, सब बनत हे, नहीं बनत हे? हाँ। अंतरिक्ष में सबसे पहले जाने वाली कौन थी महिला? कल्पना चावला, सुनीता विलियम्स। हैं? भारत में भी ये साल सबसे पहली ओलंपिक पदक जीतने वाली कौन थी महिला? मीरा चानू। टुरा मन तो सब घुरघुरा घुरघुरी के आ गे। हाँ, राइट हो गे ओकर तो। त महिला मन तो सब हे जी, रेलगाड़ी के पायलट बनत हे, हैं, जेट विमान के पायलट बनत हे, हवाई जहाज चलात हे, हैं, मजिस्ट्रेट बनत हे, कमिश्नर बनत हे, डॉक्टर बनत हे, पुलिसकर्मी बनत, शिक्षाकर्मी बनत हे, आईपीएस बनत हे, आईएएस बनत हे, हैं, तहसीलदार बनत हे। आंगनबाड़ी में तो महिला मन के रोल हे, ओमे तो आंगनबाड़ा वाला मन नइच हे। हैं? मितानिन में तो महिला मन के रोल हे, ओमे कहाँ के मितान फितान पाबे? समूह में भी महिला समूह पाबे, कहाँ के पुरुष समूह पाबे? हवे नहीं? तो बढ़िया करत हे जी, तो तुही मन तो हमर शक्ति हो, तुही मन पावर हो, तुही मन एनर्जी हो, तुही मन ऊर्जा हो, तुही मन टर्मिनल पॉइंट हो बहिनी, तुही मन कोरबा के लाइन हो, तुही मन फेस हो, हमन तो अर्थिंग भर हरन। ईमानदारी से मजाक नहीं करों मैं। हैं? हैं? भाई तुमन नारी, ना माने नहीं, अरी माने दुश्मन, जे काकरो दुश्मन नो हे ते नारी। हमर गाल ला बात कोन करथे? महिला। हमर भारत के कानून कोन हे? महिला। मही माने धरती, ला माने कानून। ये मन तो हमर कानून। तुंहरे से हमर घर बनथे। नहीं तो आबाद कर दो तुमन, बर्बाद कर दो तुमन। बांटा करवा दे, बर्बाद कर दे। जाव तहाने के झन मुंह कान चितरी परात। हैं? अरे सुलह सुनता थे, त आबाद कर दे। तब आबाद करइया कोन हे? सब भारत के नारी। हाँ, जे आबाद कर। मैं तो तुंहर सत सत नमन करत हूँ। हाँ, मैं तुंहर प्रणाम करत हूँ। जे आज भी अपन पतिव्रता धर्म के पालन करत हो, हैं? है नी? या पति चोट्टा रहत, लबरा रहत, कनवा रहत, खोरवा रहत, भारत के हर नारी सिर्फ एक गीत गाथे, भला हो बुरा हो जैसा भी हो, मेरा पति मेरा देवता। देवता समझथे कि नहीं समझथे? तोर पाँव परथे, तोर पति हे कहिके, हमन एको दिन ओकर पाँव परे? क्यों नहीं पड़ते भाई हम लोग? पति है, सोना चांद है, तो रांध के खवाथे, भले साल भर ही सही। हाँ, कतको कहीं नहीं नामा आय रही ना, खा ले ना नीता, नइ आय हे वो, टूरा वो, खा ले बेटा, हैं? मर जाबे त नहीं खाय, नहीं खांव मम्मी। हाँ, वो खाय नहीं भाई, अइसे कथे गा। ओह, रे पतिव्रता। साल भर के बाद ना, अगोर नहीं लेते बेटी। 3-4 किलोमीटर मेन रोड में आगे हूँ कहात रहिस हो। तहन संघरा खा लेते अइसे कि कतेक बेले देखत रहूँ माँ, इसलिए मैं झड़क रही हूँ भाई। अइसने थे संसार के चक्कर में। पर मानथे तो सही, तोर गंदा कपड़ा साफ करथे। एको दिन तोर ओकर लुगरा ल छोपियाय निरमा म बोर के, हैं? ओकर पेटीकोट मेटीकोट ले, हैं? बता भाई नहीं ते। अउ कतका सेवा करे, तोर बिस्तर ठीक करत हे, तोर लागा ल छूटे बर हौला हौला पानी भरत हे, हैं? कब के मुखारी निकरत मइलाहा मुंह तोर जूठा ल खावत हे। हमन एको दिन एकर जूठा खाएन? क्यों नहीं खाते? पति हे, ए मन ह जुटही हे, गरम खाय नहीं हे, है नहीं भाई? अबे मतलब कैसे केचकेचा नहीं लागे? हैं? हाँ, ये तो हाल हे। ये मांग के सिंदूर काकर नाव लेके लगा? जे दिन शादी हो कहीं ना, सिर्फ अब जीवन ल पति के नाम समर्पित कर देथे। ये मांग के सिंदूर पति के नाम। हैं? काबर लगाथे? कोई लाइसेंस पाइसेंस हे का? लाइसेंस ही है, लाइसेंस ही है। इस बात की लाइसेंस कि मेरा पति अभी जीवित है, इस बात की लाइसेंस कि मैं एक पतिव्रता नारी हूँ, इस बात की लाइसेंस किसी घर की मर्यादा हूँ, किसी घर की आन बान शान हूँ। ये लाइसेंस ही है, इसको मजाक मत समझना, इसको मजाक मत समझना। हैं? सुने, ये रिन्यूअल फिनवल नहीं हो। हाँ, दूसरा लाइसेंस बनवा के भले अलग बात है। तो इसको मजाक मत समझना। का सही लगा दे जानथस? जतकी लंबा मांग में सेंदूर भरहू ना, ओतकी लंबा पति के उमर बाढ़थे। चिटी कक्कल सीखो, इसको फैशन मैशन मत बनाओ। सुने, अउ मरेज बाढ़ी की पूरा चेथी का आपने मत दबा दो। हैं? कान के खिनवा पति के नाम, हाथ की चूड़ी पति के नाम, गला के मंगलसूत्र पति के नाम, सब पति के नाम है कि नहीं? हाथ के मोहन मेहंदी पति के नाम, पाँव के, मने, काय कहते हैं, महूर पति के नाम, माथ की टिकली पति के नाम, हाथ की चूड़ी पति के नाम। अब जब तक पति है, स्त्री 16 श्रृंगार कर सकते हैं, पति नहीं है तो 16 श्रृंगार नहीं कर सकती। माथ की टिकली नहीं लगा सकती हो, मांग में सिंदूर नहीं भर सकती, कान के खिनवा नहीं पहन सकती, हाथ की चूड़ी नहीं पहन सकती। अंगरी के बिछिया से लेके पाँव के पाजेब अउ कमर के करधनिया से लेके बाहाँ के पहुंची तक सब पति के नाम। यहाँ तक पेट में बच्चा भी ना, काकर ए, ओकर पापा के। अते यहाँ ठेंगवाई चांच कथ में। कोई महिला नहीं बोल सके मेरा बेटा है कि। ओकर बेटा भी हरे तो सिर्फ 7 साल तक लइका के दूध के पियत ले, लइका के दूध के पियत ले। फिर भगवान न करे कोई तलाक वलाक जैसे बात आता है तो समाज, न्याय, कानून लइका ल कोन ला देथे 7 साल के बाद? ओकर पापा ला। 9-9 महीना ले संभाल के रखे ओकर महतारी। 3.5 किलो, 3.75 किलो, 2.5 किलो के लइका ला 9 महीना राखे, पर लइका काकर ए? ओकर पापा के। हैं? 1.5 किलो पथरा टूरा मन 1.5 महीना पेट में बांध के देखा ना, ओरा में दी माड़ी काट ले, माता होए के। पाँव भी परही ना, सास के, ससुर के, दई के, ददा के, ऋषि मुनि के, संत के, महात्मा के आशीर्वाद का देथे? तोर चूड़ी अमर रहे बेटी, सदा सुहागन रह बेटी, तोर माथ के सिंदूर अमर रहे बेटी, मतलब तोर पति घुरघुरा जिए बेटी, ते भले मर जा बेटी। एक स्त्री पूरा जीवन पति के नाम समर्पित करती है और हम कितने खुदगर्ज और बेकार हैं, हैं? अपन पत्नी बर शराब पीना नहीं छोड़ सकन, गांजा पीना नहीं छोड़ सकन, सनन खाना नहीं छोड़ सकन, सितार गिटार खाना नहीं छोड़ सकन। अउ काला छोड़ही? जे प्रदेश के राजा खुलेआम शराब बेचवाए, वहां के लोग शराबी नहीं होगत के रामायणी होगत के भाई। अतका किहिस गुजरात में बंद होगे रमन, बिहार में बंद होगे रमन, हमर छत्तीसगढ़ में बंद कर दे। हाँ। जगह जगह तोड़फोड़ करिस, जगह जगह स्ट्राइक करिस, जगह जगह आमरण अनशन करिस। मानिस अउ ठेकादारी रहिस त सरकारी कर दिस। हम बेचवाबो, तुमन पियो रहे। मजाक नहीं करो। सरकार मंद बेचवात हे, हमन मंद पियात हे। ओकर बाई मन ल बेवकूफ समझ के महिला कमांडो बना दिस। हैं, एक एक ठन टोपी ल पहिना दिस, बड़े बड़े ठेंगा ल धरा दे हे, एक एक ठन सिसरी ल चुचरा दिस। ओला देखत हे, सिर्र, सिर्र। हाँ। नहीं, थोरे सिर्र। तोर घर में खुदे सीट हो गए हे, काला सिर्र कर। ऐसे गा, भूपेश किहिस मैं बंद करवाहूं, बंद करवाइस। अउ 50 रुपये रहिस तेला 80 रुपया कर दिस। माइंड खराब होथे, 30 रुपया के चिल्हर नहीं मिले। अइसने पतिव्रता रहिस हे गा, उहू हा, सती अनसुईया हा, जेकर पति अत्रि हा भगवान से विनती करत हे, प्रभु, बिनती करि सिरु नाइ मुनि, अउ कहा कर जोरि बहु। चरन सरोरुहु नाथ जनि, कबहु तजै मति मोर। सियावर रामचंद्र की जय। प्रभु जी। गोविंद नाम लेके जब प्राण तन से निकले, अरे यमुना जी का तट हो, तट हो, अरे वृंदावन का what हो, मेरे गिरधर नगर निकट हो। जब प्राण तन से निकले, तोर बिना सुना होही अवध नगरिया, तोर बिना सुना होही अवध नगरिया। राम लखन जानकी, जय बोलो हनुमान की। राम लखन जानकी, जय बोलो हनुमान की। बन जाते बनवास गा। राजा दशरथ के लाला हीरा ना, प्रभु तोर बिना होही सुना। राजा दशरथ के लाला हीरा ना, प्रभु तोर बिना होही सुना। तोर बिना सुना होही अवध नगरिया, तोर बिना सुना होही अवध नगरिया। राम लखन जानकी, जय बोलो हनुमान की। राम लखन जानकी, जय बोलो हनुमान की। बन जाते बनवास गा। राजा दशरथ के लाला हीरा ना, प्रभु तोर बिना होही सुना। राजा दशरथ के लाला हीरा ना, प्रभु तोर बिना होही सुना। तोरे बिना सुन्ना होही, जग मा होही अंधियारी। झन जा राम कहिके बोले नर नारी हो, बोले नर नारी। झन जा राम कहिके बोले नर नारी हो, बोले नर नारी। तोरे बिना सुन्ना होही, जग मा होही अंधियारी। राम लखन जानकी, जय बोलो हनुमान की। राम लखन जानकी, जय बोलो हनुमान की। बन जाते बनवास गा। राजा दशरथ के लाला हीरा ना, प्रभु तोर बिना होही सुना। राजा दशरथ के लाला हीरा ना, प्रभु तोर बिना होही सुना। बोल लखन सिया रामचंद्र की जय। मोर निंदा झन करबे, दीने पूरे माया। चरण के धूर तले माथ नवाहूं, दाई सेवा बजाहूं। चरण के धूर तले माथ नवाहूं, दाई सेवा बजाहूं। मोर चिंता झन करबे, दीने पूरे माया हूँ। राम लखन जानकी, जय बोलो हनुमान की। राम लखन जानकी, जय बोलो हनुमान की। बन जाते बनवास गा। राजा दशरथ के लाला हीरा ना, प्रभु तोर बिना होही सुना। राजा दशरथ के लाला हीरा ना, प्रभु तोर बिना होही सुना। तोर बिना सुना होही अवध नगरिया। तोर बिना सुना होही अवध नगरिया। राम लखन जानकी, जय बोलो हनुमान की। राम लखन जानकी, जय बोलो हनुमान की। बन जाते बनवास गा। राजा दशरथ लखन सिया रामचंद्र शंकर हरि ओम।